कहिया से ज्ञानी भ गेला रो खखरी? जहिया से हमर बाबूजी तमिलनाडु से पीठ तोड़वा के एलुए तहिया से। रो बे, तोहर बाबू कहिया से तमिलनाडु गेलो रो कमाइले जे पीठ तोड़ देलको? अरे यार मौसी नहीं छौ नटिनिया कुमारी सतघरा वाली, जकरा पर तोहर बाबू हमेशा लाइन मारत रहे छलुए रो, वह नटीन। अरे ओकरे संगे हमर बाबूजी तमिलनाडु भाग गेलै ने। रो बे, उधर करो। हो यार, लेकिन तमिलनाडु के लोग सब बुझलकै जे हमर बाबू नौकरी करे लेल तमिलनाडु एलैया। अच्छा, तमिलनाडु में जब पहुंचलै ने हनीमून ले, तमिलनाडु वाला सब मार लाठी सब पीठ तोड़ देलकै लेबर बुझ क। एना मारे पीटे जाय छै बिहारी सबके दोसर राज्य में। रो पे